भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद मया दुलार जरूर दू। राम नाम रटते रहो। जब तक घट में प्राण, कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी कान। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर। कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 11 बहाना हो गे, अब कोरोना काल हे। एक ठन अउ नवा समस्या हो गे दुनिया से जाए के ना भाई। जब सबला पता है कि दुनिया छोड़ के एक दिन जाना है, तो कुछ ऐसा कर चले कि दुनिया हमको याद रखे। काम ऐसा करे कि पहचान बन जाए। हर कदम काम ऐसा करें कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखे कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि जिंदगी मिसाल बन जाए, कि यह जिंदगी मिसाल बन जाए, कि यह जिंदगी मिसाल बन जाए। वरना कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर कहाँ ठिकाना हे। चलिए, आप सबकी मीठी मीठी तालियों के साथ भजन में यात्रा करें। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। कतको चले गे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना हे। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। माया बजरिया बइठे अगाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए, दौलत के बिस्तर बिछाए। हाँ, कोई अमीरी, कोई गरीबी, घानी कस बइला पेराए, घानी कस बइला पेराए। ब्रह्मा ने सो लिख दिया, छठी रात को अंक, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीव निशंक। जिंदगी में जेन घटना घटना हे, वो छठी के रात के लिखा जाथे किस्मत में। छठी के बाद में टेंशन लेने का ना टेंशन देने का। बाद में भटरी मन आथे किस्मत बताय बर। भटरी जानथव वो? तुमन भटरी जानथव? जय शंकर, जय शंकर वाले। सदा बढ़ती करे गौंटनी, सदा भंडार भरे। भगवान तोर अंगना म जगम जय हे, बज्र विजय हे, खाबे कमाबे, राज करबे, मजा करबे। तेंदू के लाठी परसा के पान, भटरी के बचन ला साचा जान, जे देखे सपट के ते मरे अपट के। हर हर गंगे काशी में पाप कटे बदमाशी में। ओमन ला हाथ उत मत देखाय करो, करम अच्छा है, भारी अच्छा है, अइसे किसी। हाँ, हाथ ला देख के वो कहे कुछु बता दिही, बनत काम बिगड़ जथे। कारी नांग फुसकारे हे वो, जोड़ा नांग रहे तोर अंगना में, एक ठन ला बैरी मन मार डरे हे, कैरी में कहा। ओकर कर गिरहट रहे त मर गे ते जी जही। विधाता के लिखे किस्मत, भटरी बन के गिरहा डोरा नइ बदले, न पेपर में राशिफल पढ़े ले कोकरो किस्मत नइ बदलने वाला। तो राशिफल में लिखा हे, मस्त कर्क राशि वालों, 1.25 मीटर कपड़ा में 1.25 किलो उरिद ला बांध के शरीर में सात बेर उतार, अर्जुनी के मेड़ो में लेके गड़िया, शाम तक के बटुआ मिलही बटुआ। बटुआ के चक्कर में दिन भर खटिया टोरत बइठ जा, जरहा बीड़ी नइ मिले ईमान से। सोच राखी में का रखे हे, राम अउ रावण के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। कन्हैया अउ कंस के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। ओबामा और ओसामा बिन लादेन के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। नरेंद्र मोदी और नवाज शरीफ के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। तालियां बजा सकते थे आप लोग। तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में इंसान कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पे यकीन मत करना, तकदीर तो उनके भी होते हैं। किनके? जिनके हाथ नहीं होते। माया बजरिया बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए। कोई अमीरी, कोई गरीबी, घानी कस बइला पेराए। इंसान लेकिन कभी भी ना भूले, भगवान के घर भी जाना है। दुनिया मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। बचपन बिताए खेले कूदे, माया के बल मा जवानी। माया के बल मा जवानी। बुढ़ापा आगे, अंधियारी छागे, मांगे नहीं मिलही जी पानी। मांगे नहीं मिलही जी पानी। बचपन ये दे खेल कूद में बिता गे बचपन ह, रील बनई में पहा गे। ये मोर पगली। जवानी काम धाम में बीत गे, पहिनई ओढ़ई में बीत गे। झुमका ले देना। जवानी बीत गे, बुढ़ापा आ गे। अब तो भगवान के भजन करो। कहाँ पाबे? लाठी से पड़ही पाला, आँखी में परही जाला, नाक से बोहिथे नाला, तब भजन करबे काला। जब तक के नाती नातिन ला खेलाए बर नी लेगे, बेटा बहू खाए बर नी पूछे। कल कुछ और था, आज कुछ और है, आने वाला कल कुछ और होगा। परिवर्तन संसार के नियम है। पार्ले जी बिस्कुट के छोड़ वो, पार्ले जी बिस्कुट के झिल्ली में देखो, अइसे नानुक लइका के फोटो है, तइसे वाले 25-30 साल देख ले, ओतरेच पन में कोई परिवर्तन नहीं। बुढ़ापा के उदाहरण, असली मसाले सच सच MDX, लाल के पगड़ी, बड़े बड़े पक्का मेछा वाले बाबा, वो बेचारा चल दिस, फेर ओतरेच पन में कोई परिवर्तन नहीं। तो ये विज्ञापन विज्ञापन हे, ये हकीकत के जिंदगी में लागू नहीं होय, फेर का करबे? जो दिखता है वही बिकता है। जमाना च विज्ञापन के। आधा घंटा टीवी में सीरियल लगा के बैठ जा, 15 मिनट सीरियल, 15 मिनट विज्ञापन ना। कहीं देखा था शो लगा के चेंदरा पारथे नहीं वो, झम से बालों को काले घने रेशमी मुलायम बनाए, केश king hair oil, Chik shampoo, Lux, Sunsilk, Pantene, दुनियादारी, है नहीं? अउ होना जाना कुछ नहीं है ना, हम टीकाकार पूरा ट्राई मार के बैठे हैं भैया। जेकर झरना है, तेकर झरी जाथे यार। ये करिया गोरिया सब भगवान के गढ़े आय। मैं फेयर एंड लवली से मोर कोई झगड़ा नहीं है। फेयर एंड हैंडसम वाले मन ला कहि देथों मैं, संख्या ऊपर कम है। 7 दिन में चेहरा में निखार, फेयर एंड हैंडसम। काटन भैंसों में चुपार के देख ले, करिया कहूँ गोरिया होत होही। कंपनी 7 दिन के, मैं कहथों 7 जनम चुपार ले, भैंसा कलर करिया गोरिया हो जाए, मैं रामायण पार्टी बंद करके मनियारी ठेला खोल लूं। नी होय, गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है। गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है, और आईना तो वही रहता है प्यारे, तस्वीर बदलती रहती है। बचपन बिताए खेले कूदे माया के बल मा जवानी, बुढ़ापा आगे अंधियार छागे, मांगे नइ मिलही जी पानी। एक बात अउ, कतका दिन ले कइसे दिखना हे, अपन हाथ मा हे। जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। ते चाहत हस 60-70 साल तक के मैं ठोस ठोस ले रहंव, मस्त मोर गाल मन जवान आदमी कस फोंडोच फोंडो रहय, हमर तबला वाले टाइप से। थोड़ा देखना, तोर बारे में बोलत हंव। त चाहे भर में कुछ नहीं हो, तइसे रगड़ के अइसे पोंगरी में भर भर के खींचबे, तइसे गाल मन गड्ढा हो जाही, इसने नहीं रहा। ते चाहत हस मैं 100 साल स्वस्थ रहंव, निरोगी रहंव, लेकिन प्राण ला रोज के नीला ढक्कन में दे रहे। नीला ढक्कन वाले जानथो दीदी मन वो? नीला ढक्कन जानथो दाई तुमन वो? कइसे नहीं जानो, ओकर ढकना छेदा करके चिमनी बनाओ। नहीं त अगले दिन छोटे लइका मन पेप्सी डबल रोटी ले खाए, तेकर इस्तेमाल करबे अउ उम्मीद करबे मैं जिंदगी भर स्वस्थ रहंव। That is impossible. सीधा सीधा बात है क्या? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या, फल कर्मों का। जैसी करनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। राजा दशरथ विचार करिस कि मोर प्रजा के पालन कइसे करही। कई बार विचार करिस, लेकिन अपन गुरु करन एको घाव नहीं गे रिहिस ओहा। ये दरी के विचार ला कहाँ रखिस? गुरु के पास रखिस। गुरुदेव, अइसे अइसे चिंता हे मोला। गुरुदेव किथे, ते चिंता काबर करथस? वो तो विधि के विधान हे। तोला चौथापन में चार पुत्र होही, लेकिन ओकर लिए तोला कर्म करे लगही। का कर्म करे लगही? तो छत्तीसगढ़ जाए लगही कि छत्तीसगढ़ में सिहावा जंगल में जा, जहाँ श्रृंगी ऋषि के आश्रम हे। अउ श्रृंगी ऋषि कोन हरे? तब ओला बताइस, तोर दमाद हे किहिस, है ना? श्रृंगी ऋषि के नाम श्रृंगी एकर सेती पड़िस कि ओकर एक ठन सींग रिहिस हे। वो श्रृंगी ऋषि, शांता नाम के एक लड़की रिहिस हे राजा दशरथ के, ओकर साथ में श्रृंगी ऋषि के विवाह होय रिहिस हे। तो उही ह पुत्रेष्टि यज्ञ कर सकथे। तो ठीक हे कहिके रथ वथ सजाए लगिस। वशिष्ठ जी महाराज किथे, ते जात कहाँ हस राजा? संत के आश्रम। अउ संत के आश्रम जाना हे त तोला राजसी वेशभूषा में जाए के अधिकार नहीं हे। ते वहां अहमता ल दिखाए ल नहीं जात हस राजा, ते वहां याचक बन के जात हस, भिक्षुक बन के जात हस, तो भिक्षुक की तरह जा। राजा दशरथ अयोध्या से छत्तीसगढ़ पैदल आ रिहिस दाई। अउ कोई राजसी वेशभूषा नहीं। अउ हमन मंदिर जाथन त मंदिर मेला जात हन, कोनो गांव के शिवरात्रि में भी शिव जी के मेला में जाबो त एकदम चुकचुक ले पहिन ओढ़ के एकदम नवा नवा कपड़ा, माला, एकलेस, नेकलेस, लिपस्टिक, सिबिस्टिक सब लगा के जाथन मंदिर, है ना? अब मानस का किथे, संत मिलन को जाइए तज माया अभिमान। जितना सौंदर्य आप बाहर दिखाना चाहत हो, संत के मानस के कहना ये है, जितना सौंदर्य आप बाहर दिखाना चाहत हो, ओकर से ज्यादा सौंदर्य आप अपन अंदर ला दिखाओ, अंदर ला सुधारो। मंदिर भी जात हो तो निवेदन है दाई हो, सादगी पूर्वक मंदिर जाए करो। अब मंदिर के बात निकल गे त हमर गांव के एक ठन घटना याद आ गे। अभी वो एक लोटा वाले समस्या ज्यादा हो गे। सम्मार के दिन, शिवरात्रि के दिन रहा है, पिछले साल के रामायण के दिन महूं गे हों। चल, आज शिवरात्रि हे त नरियर ल चढ़ा दूहूं कहिके, बिहनिया रामायण में जाना रहा। गेंव त उहां एकदम भीड़ लगे रहा। अउ उहां भीतरी में रहा हमरे घर कका बड़ा के भाई बहू, अउ बाजू में बइठे रहा तहू मन भाई बहू के नता। अब वो घंटा भर हो गे रहा, त उहू मन गे हे मंदिर में, उहू गे हे बिचारी ह, त मंदिर में गे हे, त मन के भावना ह पवित्र रहना चाहिए नहीं गा। त कहा, "ये दे बड़े आ हे, नरियर चढ़ाहूं कहिके, अब वो कल जागरी गढ़त के का भगवान ला जगा डरही वो, उहां खुसरे खुसरे 1 घंटा हो गे हे, त लग।" पूजा करे लगे हे तहू ह, अब वो करत हे तहू ह पूजा च करत हे। त वो गारी गलत देबू, हम मन के भावना तो पवित्र हे। त मैं दूरिहा के नरियर ल चढ़ा दंव, मैं कहेंव, "ए भोला, ए तो नरियर ल रखत हों, समय मिलही देख लेबे मोला, मैं जात हों रामायण में कि का गया दूरिहा ल वहां पर।" अउ मंदिर जाए से मन के भावना अगर पवित्र हे, नहीं हे, तो ते मंदिर जा, तीर्थ जा, कहीं भी चले जा, तोला ओकर फल मिलने वाला नहीं हे। यदि सही परिणाम चाहिए, तो मन के भावना ला सही रखे लगही। नारी धर्म अपनाए लगही। मानस में लिखे हे ना, "एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा।" राजा दशरथ विचार करिस श्रृंगी ऋषि तक के, वो गिस, अब वहां जब गिस, अब वहां से श्रृंगी ऋषि लइस, तो ओकर तीनों रानी पतिव्रत धर्म के पालन करते हुए सबले पहले गुरुदेव के चरण प्रक्षालन करके चरणामृत लिस। तीनों रानी राजा दशरथ के इतना प्रिय रहिसे, तीनों रानी सुबह शाम ओकर प्रणाम करे राजा दशरथ के, अउ ओकर आज्ञा अनुसार अपन दिनचर्या, अपन जीवन ला जिए। पति के अलावा वो मन ह पर पुरुष ला भाई, पुत्र अउ पिता तुल्य देखे। आज हमन कतको झन मन तो अपन पतिच के बात ला नहीं माने, नहीं? हाँ, सबो झन मानथो अपन अपन पति के बात ला? अभी त हाव किहू, आघू में बैठे हो, है नहीं गा? अच्छा ठीक हे, मानथो। कोन कोन अपन अपन घर वाला के संझा बिहनिया पाँव परथो? हमर हियां के परथे, तेकर सेती हम दहाड़ के बोलथन मंच में। शुरू में नहीं परत रहिस, वो हमरो घर के हे, डॉक्टरिन हे, मास्टरिन हे भाई, का करबो, हम ह डॉक्टर हन, त वो मास्टरिन हो गे। नवा नवा आ रहे, पाँव नहीं परत रहे दाई। आरती करे, हमर घर प्रथा हे, जेन भी आरती करत हे, तेन हा संध्या आरती घर में होथे, जेन आरती घुमात, तेन हा अपन नाता अनुसार सबके पाँव परे, अउ नहीं करत हे, तहू मन परथन पाँव। अभी के नहीं, हमर बर बिहाव नहीं हो रहिस, तब के हमर घर, हमर सियान मन ह प्रथा ला चलात हे। तब हमर घर बाई आइस नवा नवा, त वो ह देखिस, उहू आरती करे, सबके पाँव परे, मोरे पाँव भलन नहीं परे। मैं कहों, मैं ह जाथों रामायण में, अउ अब तो बिहाव हो गे, त बाई बन गे, नहीं बने रहे, त बने कहात बनत रहिसे, सब अपन अपन पाँव परे करो, मोरे बाई पाँव नहीं परत हे, समस्या बड़। एक दिन महूँ सांझ के जल्दी आ गेंव ड्यूटी ले अपन, मैं कहों, आज मैं आरती करहूँ कि मन में ठान लेंव, थारी सजाओं, आरती के मस्त सबके आरती करेंव, पाँव परेंव अपन दाई ददा, अपन दादी दादा के, ओकर बाद में मैं पूछेंव, "कहाँ हे मैडम ह वो?" कहों, "खाना बनात हे बेटा," किथे हमर दादी माँ ह। रंधनी खोली में गेंव, "लो जी आरती," कहों। अब सहर लगे हे बिचारी ह, "लो जी आरती," कहों। अइसे आरती करे, थोड़ा खड़े हो कहों, बइठे रहिस त कलछुल ल धर के अइसे खड़े हो गे काली माई बरोबर। त ओकर आरती करेंव अउ पाँव परे ल धरत रहेंव मैं। "ते कइसे करथस जी?" किथे। मैं कहेंव, "बने करत हों, ते मोर पाँव नहीं परत, त मैं परत हों।" मैं रामायण में जा जा चिल्ला चिल्ला किथों, अपन अपन घर वाला के पाँव परे करो कहिके, अउ तिही नहीं परत त मोर वाणी में कहाँ प्रभाव रही भाई के? ते दिन ले आज 25-26 साल हो गे हमर बर बिहाव दाई हो, एको दिन फरक नहीं खा। रामायण में घर में नहीं रहन तेने दिन फरक खाथे। दोनों टाइम पाँव परथे भाई, झूठ नहीं बोलन। तइसने तो मन ल किथों, वो पाँव परथे नहीं परो कि नहीं परो ते मन परे करो। काबर जतका श्रृंगार करे हो तेन काकर बर ए? हाँ नहीं, पति बर आय नहीं। हाथ के चूड़ी पति बर, माथ के सिंदूर पति बर, कान के खिनवा पति बर, बने बने चुक चुक ले लुगरा पहिरे हो तनो पति बर। अधमरहा असन बियौनी जामे रहिथे, तहू ल छोल छोल के पातर करथो, तहू पतिच बर हे। हैं? त पति के अतका महत्व हे जीवन में, अउ तुमन पति के पाँव नहीं परन किथो, त पत्नी व्रता कहाँ ल होइस हो? हैं? भले तीजा उपास रहत हो, 1500 रुपया के साड़ी मिलथे तेकर लालच में, लेकिन इहाँ घर के शंकर भगवान में श्रद्धा नहीं हे, त मंदिर के शंकर भगवान में एक लोटा नहीं, गघरा गघरा रोपबे, कल्याण होने वाला नहीं हे। ये एकदम राइट बात हे। अउ नहीं त इही में देख लो, कोन कोन अपन घर में आरती पूजा करथो, सांझ के बताओ। नहीं, ये दरी दूसरा बात नहीं करों मैं, सीरियस बात। नहीं करे कोई झन? करथो ना? सब भगवान मन तुंहर घर हे, हम मान गेन। कोन गांव बतिस गए मन? सिवनी। सिवनी वाले दाई मन ह, अर्जुनी वाले दाई मन सब बने पूजा करथो। सब राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, शंकर भगवान, ब्रह्मा, विष्णु सब तुंहर घर आ खात पियत हे, मान गेन। पति देवता घलो खात पियत हे, मान गेन। विचार करके देखना दाई, एकदम करेला से भी करू बात हे। अगर एला चना दाल डाल के रांधहू ना, तुमन बने मिठाही। पति देवता हे तब तक के हाथ के चूड़ी, माथ के सिंदूर, सब चीज हवे, अउ भगवान मन हवे तुंहर घर। मान लो अगर पति देवता नहीं हे, भगवान मन तब भी रही, त माथ के सिंदूर, हाथ के चूड़ी, होंठ के लाली रही का दाई हो? नहीं रहे। नारी के श्रृंगार कब हे? जब पति हे तब। नारी के गति कब हे? पति हे तब। नारी के सम्मान, आत्मसम्मान, सब कुछ पति से हे। ये बात ल तीनों रानी गांठ बांध के धरे रहिस हे। गुरु वशिष्ठ जी ओमन ल नारी ज्ञान दे रहिस हे। लेकिन जब आगे चल के राम जी के जन्म होथे, सीता जी के साथ वनवास जाथे, तो यही बात माता जानकी ला माता अनसुईया ह अपन गोदी में बिठार के पतिव्रत धर्म ओला बताए हे कि पति के कितना महत्व हे। अब तुंहरे भर पति नहीं रहे दाई, हमरो मन के पति हे वो। हर जीव के एके ठन धर्म हे, एक ही धर्म हे, एक व्रत मन नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। हमन तो संसारिक पति हन वो, लेकिन ये जीव के असली पति कोन हे? रमापति, सीतापति श्री राम। हमरो एके ठन धर्म होना चाहिए, मन अउ कर्म अउ वचन से केवल अउ केवल हमर मन में केवल हमर इष्ट भगवान राम ही विराजे। आज राजा दशरथ तीनों रानी के साथ में गुरु के पूजा करिस, सुंदर पुत्रेष्टि यज्ञ होइस, यज्ञ से यज्ञ देवता चरू लेके प्रकट होथे, खीर लेके प्रकट होइस, खीर लिस तो वो शक्ति हे, खीर हा यज्ञ से प्रकट होए शक्ति हे। अउ तीनों रानी ल ही खिलाना रहिस हे, बात अतका रहिस, लेकिन वो खीर ला राजा दशरथ ला नहीं दिस यज्ञ नारायण ह। कोन ला दिस? गुरु ला दिस। किहिस कि ये शक्ति ला संभाल पाना दशरथ के लिए मुश्किल हे, काबर दशरथ में ओतका तपोबल नहीं हे। जइसे गंगा ला जब भागीरथी लइस धरती में, तो धरती ह गंगा के वेग ला नहीं संभाल सकिस, तो भगवान शिव जी ओला अपन जटा में गुलमेट के रख दिस, अउ एक ठन ताग ला ढीलिस कि एला धरती ह संभाल सकथे। वइसने वो खीर के शक्ति तेज इतना रहिस हे कि ओला एक संत ही ओला धारण कर सकत रिहिस, तेकर सेती वशिष्ठ जी महाराज ला दिस, अउ वशिष्ठ जी महाराज जोन हे राजा दशरथ ला दिस, राजा दशरथ जोन हे आधा भाग कौशल्या ल खिलाइस, अउ ओकर आधा भाग बच गे, तेकर फिर दू भाग करके ओकर आधा भाग ला कैकेयी ल खिलाइस। अउ दोनों रानी अपन अपन हिस्सा से थोड़ा थोड़ा भाग सुमित्रा ल खिलाइस। ये प्रकार से तीनों रानी गर्भ धारण करथे अउ आगे चल के भगवान के अवतार जोन होथे राजा दशरथ के यहाँ, वो कथा जाने से पहले आओ एक सुंदर से भजन, फिर आप सबके बीच में कथा रखे के फिर प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हाथ ऊपर, प्रेम से बोल रामचंद्र की जय हो। और तालियां, वन, टू, थ्री। दुनिया मातुर कोई नहीं है, पल दो पल के साथ है, चार छह दिन के चांदनी है। फिर हाँ, अइसे फंसा के बइठे त मन ला छोड़ावत का? जेसीबी में झिकबे त नी झिकाही, त ते कार फंसा, आज अइसे फंसा रहू त कहाँ ताली बाजही भाई? अब भले चलो हम तहू मन ताली बजाओ कहात हन त। ताली अच्छा माना हमर कथाकार के चुंदी उझर जाए। फिर अंधियारे रात में, चार छह दिन के चांदनी है, फिर अंधियारे रात में। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी। कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे, है ना? काबर कहे गे हे? काबर कहे गे हे? ते नहीं समझ सकस, ते तबला में ध्यान दे। काकर बर बिहाव के साल होहे, पूछे के आवश्यकता नहीं है। घर में जाके देखो, माहौल देखे के, माहौल देख के समझे के प्रयास करो। मस्त नवा नवा दीवान माड़े हे, नवा नवा आलमारी, नवा नवा sofa, TV, fridge, cooler, washing machine, त समझ ले नया नया बर बिहाव होहे घर में। जे घर में 2-3 साल हो रथे, तिहिंचो नहीं पूछे लागे। मस्त ओकर घर डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, टेडी बियर, गोरसी, फुग्गा, घुनघुना, तो समझो इहाँ 2-3 साल होइस दाई। जे घर में 40-50 साल बीत जथे, तिहिंचो नहीं पूछे लागे। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो जोड़ों का दर्द, रुमा आयल, मोतियाबिंद के चश्मा, तो समझ इहाँ 40-50 वर्ष समाप्त। नहीं, मोर बात के बुरा मत मानना, शुरू शुरू में आथे तो सबे चंद्रमुखी रथे। चंद्रमुखी मन थोड़ा टेम्परेचर बढ़थे तहन ना वो सूरजमुखी, अउ ज्यादा टेम्परेचर बढ़थे तहन ज्वालामुखी, ओकर बाद वो भी दुखी, ते भी दुखी। मैं साबित ये करना चाहता हूँ, दुनिया में काखर सम्मान कब तक, कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी। कहाँ सुहाथे भाई बहनिया, आगे तोर लुगाई जी। वो लुगाई कब तक भाथे, हाँ, वो लुगाई कब तक भाथे, अपने अपन करवाथे। चार दिन के चांदनी। फिर बोलो, कोनो गांव बोरिंग पाबे, कोनो गांव कुआं। एदरी ताली बजही तेकर मुड़ी में खसखस ले जुआं। फिर अंधियारी रात हे, चार दिन के चांदनी हे, फिर अंधियारी रात हे। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही, अउ जुड़ा तोरे उड़ाही रे। एक महल के 10 दरवाजा, जिंदगी में पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, टोटल 10। कोन डहर ले प्राण के चिड़िया फुर्र के उड़ा गे, हॉस्पिटल के आईसीयू के दुआरी में खड़े रहिबे त नहीं जानस तैं। ये शरीर के एक नाम दशरथ, ये शरीर के एक नाम दशेंद्री, यही एक महल के 10 दरवाजा। अउ जतका ये लोग लइका मन फुग्गा उग्गा खेलत हे, नान नान लइका मन, एक महल के दू दरवाजा वाले। नान नान लइका मन ला बाकी के आठ ठन से कोई मतलब नहीं रहा, हमन शॉर्टकट वाले, एक महल के दू दरवाजा, तुमन बने बजाओ बाजा। कोने काय कहते हो? उसन नहीं कहना है। ये शरीर के एक नाम दशरथ, पांच ज्ञानेंद्रियां, पांच कर्मेंद्रियां भाई। गय जमाना, नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी नान नान लइका मन ला ते राम रामायण के चौपाई जाने कबे, मोबाइल कोचकइया मन ला, तो वो जानही। प्रातः काल उठ के रघुनाथा, ए दाई, कहाँ नहीं जाने भाई। अभी के लइका मन दूसरा टाइप के मन ला जानथे। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ये ला सब जानही, ये मोबाइल, ये मीडिया दुनिया को जो दिखा रही है, बच्चे वही सीख रहे हैं। एक दो साल पहले एक नानचुन लइका के वीडियो आ रहिस हे, प्राइमरी स्कूल के स्कूल ड्रेस वाले, एक धार्मिक गाना देखे रहे हो, जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, ऐसा मेरा प्यार है, प्यार बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाए। आई, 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 ये मतलब रामायण पार्टी वाले की बला हे, ये मन वहाँ प्यार मोहब्बत के बारे में भयंकर गाना गाथे कहा तो। हव भाई, ओ बचपन के प्यार वाले देखे रहे हो, ओ टुरा ल बाद में कार मिलिस इनाम में। तो मैं साबित ये करना चाहत हूँ my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवैया 5-7 लाख के कार मिल गे इनाम में। वो अपन इतना चिल्ला चिल्ला के रामायण गात हन, अपन अभी तक के 500 चढ़ोतरी नहीं मिले। तुमन ला कैसन असन लगथे? ए जमाना के प्रभाव हे, वो मैं कहीं नहीं कहूँ। हाँ, अभी के लइका मन ना इसे मोबाइल में सीमित हो गे भाई, संकुचित हो गे। कोई दो मत के बात नहीं, हर घर के लइका। पहिली कस गली खोर में खेल कूद, सामूहिक, पारिवारिक, सामाजिक कम दिखथे अब धीरे धीरे। 20 साल पीछे जाके देखिए, दुनिया कैसी थी, बच्चे कैसे थे। गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटे, भौंरा, सूर, कबड्डी, रेस्टिप, डंडा, पिचरंगा, फुगड़ी, रहर करी म छरप छरप के फुरफुंदी मारन वो। हमन नान नान रहन त ओकर मुड़ी टोर के धुर्रा म पाटन, बिहान दिन पैसा बन के निकलथे कि भगवान कसम। हाँ, घर बुंदिया खेलन, सगा पताना खेलन, कोनो पापा बनन, कोनो मम्मी बनन। मैं अतना बड़ गमछा में लुगरा पहिन रहे, मैं मम्मी बनों त। ये मुट्ठी टाइप से देखे कि नहीं बनान मम्मी एला। तीजन बाई। मतलब ना, पीढ़ा उढ़ा मुड़ेसा तकिया उकिया ना लइका पान हमन, सइघो खपरा उपरा डाल। ओल नहातेन, खोरातेन, काजर पाउडर करतेन, पेट सेकतेन। मोर कहे के मतलब लइका मन देख के सीखे कि हमर सियान मन जीथे कइसे। कोमड़ा नार ला खेलन, कोमड़ा नार, रिमेंबर? हरियर रहत न, टें के तुतरू बाजे, कोमड़ा नार के। अउ सुखात तहाँ लुका लुका बिकट बीड़ी पियन, कोठार में कोमड़ा नार के गौ, भगवान कसम। मैं ये सब क्यों कह रहा हूँ? अभी के जनरेशन ओरिजिनल बीड़ी, छोटे छोटे लइका ओरिजिनल सिगरेट, गुटखा, पान मसाला, शराब, गांजा के शिकार हो जात हे छोटे छोटे लइका। वो अभी के जनरेशन मन कोमड़ा नार के स्वाद ल नी जाने, कि तो हमर जनरेशन जाने। अभी आदिसे घसेटे वाले मन काला जानहू कोमड़ा नार के स्वाद। ए काय बेटा ये रे? हाँ, एला कइसे नी जान, अइसे झकनिक झकनिक चलत हे, अइसे ट्रेंडिंग, तेला कइसे नी जानहू। इतना त आज अर्जुनी म बलदेवपुर के रामायण हे कि स्टेटस नी रिहिस होही। जितना फिल्मी स्टार मन के एक हाथ अइसे लोकवा मार देते अइसे, अब एक गोड़ में गोबर खुंदा जा रथे त चप्पल ला घसेटत घसेटत रेंगथे नी, खोरवा टाइप से। तेरी झलक शर्फी। अरे हद होगा यार, दुनिया में नकल करना है ना, अच्छा चीज के नकल करो, इकर मन के नहीं करना है। थप्पड़ मारूंगी, थप्पड़ मारूंगी, थप्पड़ मारूंगी। अरे भैया, रामकृष्ण गौतम गांधी के नकल करो, विवेकानंद अब्दुल कलाम के नकल करो, पुरुषोत्तम साहू के नकल करो, पिक्चर उच्चर के नकल करे म कुछ नहीं रखे यार। हमन चिरई पकड़न दीदी, से सूपा म लकड़ी टेका ले, नीचे म चाउर कनकी ल बगरा दे, एल कार बतात हों समझना, परदा के पाछू म लुका जा, दाना के लालच म चिंव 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 चिड़िया करत आवय, त फट ले सूपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जावय। ना, ये धोखा मत रहना, ये प्राण के चिड़िया फुर्र के एक बार उड़ा जाए, पितर पाख में कतको छानी म बरस उहारे छिद के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवे। ओला परमिशन नहीं है वापिस आए के, वो बुलाती है मगर हाँ, जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया। अपन प्रशंसा सुनना है ना, ते मर जा, मतलब ते नहीं, कोई भी गा। मरे के बाद आदमी ज्यादा, ऐसा बलदेवपुर पार्टी में ऐसा रहा एक मोटा टाइप से, अब बजाया ऐसा तबला, मतलब मरे के बाद आदमी ज्यादा वो प्रशंसा करथे भाई, मोर कहे के मतलब बने रहा है वो, फलानी बाई हमर घर आए जाए, साग पान लाए, बन गोठियाए, बताए जाए, बिचारी वो खतम हो गए तो बिचारी बिचारी बने रहा है कहा, वही जियत रहिस नहीं, ओकर हन मुहुल मुसेठ सोच नहीं देखी। जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया, क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, उन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही, चूरा तोर उड़ाही रे। जीवन भर ले सजन संवर ले, जीवन भर ले सजन संवर ले, अतिक तोरे औकात हे। चार दिन के चार दिन। रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फिर अंधियारी रात, चार दिन के चार दिन, अंधियारी रात, फिर अंधियारी रात, फिर अंधियारी रात, फिर अंधियारी रात। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तीनों रानी खीर खा के गर्भ धारण करके बड़ा ही सुंदर प्रसन्न मन के साथ में राजमहल में निवास करत रहे। देखो, बहुत बड़े सूत्र बताए हे गोस्वामी जी ह। जब भी माँ ह, कोई भी औरत गर्भ धारण करथे, तो कभी भी ओला क्रोध नहीं करना चाहिए। हमेशा धार्मिक पुस्तक पढ़ना चाहिए, पूजा पाठ में लीन रहना चाहिए, सास ससुर के सेवा करना चाहिए, पति के सेवा करना चाहिए, संत महात्मा के सेवा करना चाहिए, मंदिर में पूजा आरती करना चाहिए, है ना? वो संस्कार वो गर्भ में हे जेन बालक ओकर ऊपर पड़थे। अब तुमन कहत हो, ये चंदवा फेंकत हे कहिके, मैं फेंकत नहीं हूँ, है ना? महाभारत देखे हो नहीं टीवी में, वो बी are Chopra के अभिमन्यु 18 साल के उम्र में मृत्यु ल प्राप्त करे हे, लेकिन ओकर पहली गर्भ में रिहिस हे, तो सुभद्रा ला अर्जुन जोन हे चक्रव्यूह ला तोड़े के नियम ला बतात रिहिस। जब चक्रव्यूह के रचना करथे गुरु द्रोणाचार्य ह ना, त कोनो नहीं तोड़ सके, त अभिमन्यु कथे, मैं तोड़ डरहूँ गा कहिथे। फेर उहाँ भागना कइसे हे तेला नहीं सुने रहे हो, काबर? ओतका बेर म महतारी के नींद पर गे। गर्भ में रहे रहे अभिमन्यु जब चक्रव्यूह के ला सुन सकथे, तो वही गर्भ तो हमरो महतारी मन के हरे, हैं, हमरो आने वाला जोन संतान हे, वो भी कुछ न कुछ अच्छा बात सीख सकथे। एकर सेती बहुत महत्व हे। तीनों रानी बहुत ही सुंदर, मन प्रसन्न रहे, हैं? अब अगर कतको झन मन सोचथे नहीं गा, घमंड भी नहीं करना चाहिए आदमी ला। का चीज के? बहुत जल्दी आदमी अपन सुंदरता के घमंड करथे, धन के घमंड करथे, है नहीं गा? ताकत के घमंड करथे। विचार करके देख, दुनिया में कतका बड़ बड़ आदमी रिहिस हे, हमन तो बहुत नान नान हन गा। हाँ, सबले बड़े रामचरित मानस में सबसे बड़े खलनायक के नाम हे रावण। रावण करन पूरा सोना के सोन के घर रिहिस वो दाई हो, है ना? हमर तुंहर कर कतेक अकन होही, 2-4 तोला, हाँ? ज्यादा ज्यादा 10 तोला होही, ज्यादा बड़े गौंटिया होही तो 100-150 एकड़ जमीन होही। रावण तो पूरा वो समय में भारत में एक चौथाई हिस्सा रावण के राज रिहिस हे त्रेता युग में। ओतका बड़ रावण ह घमंड करे तेन फबथे वो, हमर असन नानमुन आदमी मन घमंड करबो तेन नहीं फबे। ये नानचुन एक ठन वार्ड के पंच अभी चुनाव होने वही अच्छे। एक झन ह मुरमी ल नहीं डलवान सके अपन दुआरी में, तेन I am पंच वार्ड नंबर 5 कहिथे। एक झन ह मुरमी ल नहीं डलवान सके, रुक ना सरपंच ले मांग ले लेंव त डलवाहूं। तेन मन अपन पावर दिखाथे। अउ वइसने आदमी कभी अपन पद के भी घमंड नहीं करना चाहिए, न बल के, रूप के। अगर ते सुंदरता के घमंड करत हस, त आदमी ल सुंदर कहिबे, ओकर रूप ला सुंदर कहिबे, धुन ओकर मन ला सुंदर कहिबे। रोज के चार पांच ठन फेयर लवली ल सिरवात तेला थोड़े सुंदर कहिबे। मन ह सुंदर होना चाहिए दाई, तन ह सुंदर रहय चाहे मत रहय। सुंदरता के बारे में एक कथा याद आथे। कौआ अउ बगुला ल जानथो वो? बगुला जानथो? कोकड़ा, कोकड़ा। कोकड़ा से सुंदर कोई पक्षीच नहीं है। वो बगुला अउ कौआ गोठियात रहय। तोला कइसन करिया बना दे हे कौआ, किथे बगुला। त कौआ किथे, हम का करबो भइया, हमला करिया बना हे, जइसन बना हे भगवान तइसन हवन। ते भारी सुंदर हस भाई, किथे, हाव। अब दोनों के मन के बात ल देख। हम तो जिहां जाथन तिहां हमर आवाज ल सुन के लोग लइका मन भाग जाथे, दाई महतारी मन उत्ता धुर्रा रोटी ल आलमारी में भीतरा देथे, टारा ल फेंक देथे, कौआ आगे, रोगहा कौआ आगे कहिके। हमला सब झन गारी देथे, बुलाथे कि। का करो, छानी में नरियाबो, चार पांच घर के दरवाजा बंद हो जाथे। देखे रहिबे रे, कांदा छानी में सुखाय हे, वो कौआ मत आय कहिके। तोर तो जिंदगी भारी कठिनाई में बीतत होही भाई किथे बगुला, कोकड़ा। हमर जिंदगी भारी ऐश आराम से बीतथे किथे। कइसे रे कोकड़ा किथे कौआ? मैं हा तरिया के पानी अइसे अटा दिथे ते तीर में एक गोड़ ला उठा के खड़ा हो जाथों किथे। आँखी ल मूंद के, एक आँखी ल अइसे मूंदे रहूं, एक आँखी ल अइसे खोले रहिथों। त मछरी के नान नान लइका मन आथे, ते मन देखथे, वहां मेर संत खड़े हे, बड़े जान संत परगट हो हे हमर तरिया पार में। कोन जन का पाप करे हन ते हमन ला मछरी जनम धरे हे कहिके ओमन पाँव परत जाथे, जात जाथे, त ओमन ला खा, मैं नइ खांव कथे, काबर? नान नान ला खा के काय करहूं मैं? त ओमन जाथे, अपन दाई ददा ल बताथे, ओमेर बड़े जान संत आहे, एकदम आँखी ल मूंद के खड़े हे, चलो ओकर चरण ला छू लेबो, तहन हमर ए मछरी जोनी से मुक्ति मिल जाही कहिके ओमन अपन दाई ददा ल बला के लाथे, तेला टप ले धरथों अउ खाथों कथे। दिखत सुंदर हे लेकिन मन ओकर करिया हे, अउ कौआ ह दिखत करिया हे लेकिन ओकर मन ह सुंदर हे। तइसे तीनों रानी के मन बड़ा सुंदर रहय, रूप से कोई मतलब नहीं, अंदर के श्रृंगार सही होना चाहिए। रामजीत महाराज लिखिस कि जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, अउ चर अरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। भगवान के जनम ही संसार के हर जीव के सुख मूल लिखे, सुख मूल, मूल मतलब जड़ होथे। सुख के यदि कोई जड़ हे तो वो हे भगवान के जन्म होना। राजा दशरथ घर जन्म तो त्रेता युग में होय रिहिसे, लेकिन हमर हृदय में कब भगवान के जन्म होथे, ये ह मायने रखथे। जे दिन हमर हृदय में घर के भगवान के जन्म हो गे, वो दिन हमरो जीवन में सुख जन्म ले लिही। लेकिन वो अनुभव कइसे करबो? कतको झन नइ किथे गा, भगवान के कृपा नइ होत हे, कृपा ल कइसे जानबो? तो कृपा ल जाने के सूत्र बताय उत्तरकांड में। जेन दिन सोहेस ते, देख, सोथे कोन हे? आदमी मन सोथे ना भाई, हमन सब सोथन ना। अभी हमन जाबो त तुमन हमन ले पहिली सो जाहू, हमन ला 3 घंटा जाए में लगही, हमन 3 घंटा के बाद सोबो। सोए के बाद तुहन नींद ल तुमन पारथो धुन ओह पारथे वो? पहली प्रश्न, रामचरित मानस में लिखे हे, एक घड़ी या आधा घड़ी आधव के पुनियाद अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। चर्चा होथे दाई, कोई जगह राम के कथा नहीं होय, कोई जगह बाम्हन बैरागी कथा नहीं कहय, वहां राम के चर्चा होथे। वो चर्चा के झन करथे? चर्चा काला किथे वो? ते अउ हमन गोठियाबो तेन ह चर्चा हे, कइसे गा? अब अकेला मिही भर बोलहूं त वो कथा हो जाही, त कथा हमन तेली तमोरी मन नहीं कहन, वो कथा के ठेका बाम्हन मन के हवे। हैं, हम शुद्ध तेली हरन, तुंहरे कस घनपेर्रा तेली। त चर्चा करबो, है ना? तो तुमन सोथो खा पी के, त नींद ल कोन पारथे वो? नींद ला तुमन किथो ले पर जा रे नींद, मैं सोवत हों कि तहन पर जाथे। नींद पारे के ठेका ओकर हे, अउ तोला उठाए के ठेका घलो ओकरे हे। सुते हे, बढ़िया बढ़िया तोला भगवान के सपना आत हे वो दिन, अउ बिना प्रयास के प्रसन्न मन से ब्रह्म मुहूर्त में नींद खुल गे, मान के चल कि ओकर कृपा तोर ऊपर होवत हे। उठेस ओकर बाद अच्छा कर्म करेस, स्नान करेस, भगवान के ध्यान पूजन करना तोर कर्म हरे, कर्म ला सुधारे ला ओकरे सेती संत मन किथे। ब्रह्म मुहूर्त म कतको झन मन उठ गे, एक दिन एक झन आदमी खैरागढ़ में मिल गे भाई। वो डॉक्टर साहब का रोज के मोर नींद 3 बजे खुल जाथे अउ ओकर बाद एकदम टेंशन, मोर नींद परबे नहीं करे, मैं का करों किथे। पगला, ब्रह्म मुहूर्त म तोर नींद खुलत हे, ओकर बाद अउ सोए बर का समय बचिस रे? हैं? बने नहाए कर, पूजा पाठ करे कर, घर में गाय गरवा होही, गौ माता के सेवा करे कर, केवल जय भर ला बोलाए म नहीं हो जाए गौ के सेवा ह, हैं? ओकर सेवा करे कर, ये भगवान के कृपा के लक्षण हे। अब ओकर बाद ते कोई संत आगे, ओला दान देत हस, तोर मन प्रसन्न हे, जेकर से मिलत हस, तेन तोर से प्रसन्नता से मिलत हे, तोर हृदय में काकरो लिए छल कपट नहीं हे, तोर परिवार में सुख अउ शांति हे, पत्नी तोर सम्मान करत हे, सास ससुर के सेवा करत हे, ते अपन दाई ददा के इज्जत करत हस, सम्मान करत हस, भाई बंधु बांधव के, काबर कि हमर जन्म जोन हे, एक परिवार में होय, एक समाज हमर परवरिश करे हे, तो हमर दायित्व बनथे कि हम अपन माता पिता के साथ साथ पूरा समाज के भी सम्मान करन। वही एक मानव जीवन हे। ये सब चीज अगर तोर जीवन में बीतत हे तो मान के चल कि ओकर कृपा तोर ऊपर बरसत हे, लेकिन ओकर डहन दौड़े बर तोला अपन कर्म ला सुधारे ल पड़ही। अउ कर्म ला नहीं सुधारबे, तब तक के यहाँ राम के जन्म नहीं होय। आज दशरथ अउ कौशल्या मन अपन कर्म ला सुधारिस, तेकर सेती आज उकर घर में राम के सुंदर जन्म होय बर जात हे दाई हो। अउ जब भगवान के जन्म होथे, हमर जैसे जीव मन जब आथे, तो जोग लगन ग्रह बार तिथि अनुकूल नहीं रहय, प्रतिकूल हो जाथे। काकरो मूल लगे रहिथे, काकरो अंचक लगे रहिथे, काकरो पंचक लगे रहिथे, है नी? लेकिन जब भगवान आइस तो सब योग लग्न ह अनुकूल हो गे। वो आय ईश्वर के अवतार। ईश्वर जब आथे दुनिया में तो अवतार लेके आथे, ध्यान देना। अउ जीव जब आथे त अवतरे बर आथे। किथे नहीं, वो साहू परिवार में काय अवतरिस वो किथे, बाबू अवतरे हे धुन नोनी अवतरे हे किथे, है नी? अव मतलब संसार, अउ तरना मतलब तरे बर। जीव ह इहाँ तरे बर आथे, अउ अवतार, शिव ह अवतार लेके आथे, जतका जीव आहे तेला तारे बर आथे। वही भगवान राम आज दशरथ के अंगना में आथे अउ तीनों रानी के गोदी में आथे। आय के पहिली भगवान शंकर भगवान से विनती करथे, माता कौशल्या के कक्ष में पहिली भगवान प्रकट होथे, ले दाई, मैं तोल वरदान दे रहेंव ना, मनु शतरूपा के समय में मैं आहूं तोर गोदी में, ये आ गेंव दाई। कौशल्या किथे, आ हे तब बने करे हे। फेर अतेक जन लइका काकर घर आथे? हैं? ये तो सही हो, पूरा जवान हे, जनम लेथे ते नानचो दिखथे का, तोर असन जवान नहीं रहय। भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बनमाला, नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। भगवान चतुर्भुज रूप में प्रकट होके माता कौशल्या करा अधरतिया। कौशल्या किथे, अतेक बड़ नइ आय गा लोग लइका मन ह, ते नानकन हो जा। भगवान किथे, मोला तोला बड़े रूप में नहीं चाहिए, मोला शिशु रूप में चाहिए। भगवान नानचुन हो गे। अब ओकर बाद भी पटार पटार गोठियात हे, अब बने हे दाई किथे। देखो, भगवान ला यदि कोई नचा सकथे तो केवल भक्त, ज्ञानी नहीं नचा सके। भगवान ला नचाने वाला केवल भक्त। भक्ति के कारण ही अर्जुन के सारथी बने हे भगवान कृष्ण। भक्ति के कारण ही नान नान वो गोपी मन के जूठल घलो खाय हे, माखन मिश्री खाय हे भगवान। ठीक हे, घर माखन चोराल नहीं जाय ते, चोराल जाय तभो भगवान ला गारी दे, अउ नहीं चोराय तभो गारी दे। कृष्ण लीला में बात आय हे, नहीं चोराय ते दिन उकर गाय ह दूध नहीं दे। तो वो लीला हे, प्रेम हे। भक्त निवेदन करे, प्रभु आ जा। काबर भक्ति में लेन देन नहीं रहय। भक्ति के कारण ही केवट ला भगवान कहिस के, ले रे भैया, तोरे मन के कर, जइसन धोना हे गोड़ ला धो, फेर हमला गंगा पार नहका। अगर केवट में भक्ति नहीं थी, भक्ति कइसन होना चाहिए? निर्मल। पहिली निवेदन करे रहेंव कथा शुरू से पहिली कि हम मंदिर जाथन तो हमर मन में मांग नहीं होना चाहिए। भगवान से कुछ मत मांगो। केवट भी भगवान से कुछ नहीं मांगिस, केवल दर्शन मांगिस। भगवान से मांगना हे तो केवल दर्शन मांगो। काबर जो देना हे परमात्मा हमला हर चीज हमर जन्म से पहिली दे दे हे दाई हो। दे हे कि नहीं दे हे? ये दुनिया में आय के पहिली भगवान हमर व्यवस्था करे हे। हम नहीं आय रहेन तेकर पहिली हमर दाई अउ ददा के व्यवस्था करिस, एक कुल के व्यवस्था करिस, एक परिवार के व्यवस्था करिस। हमर आय के पहिली हमर माता पिता के सहयोग बनिस, तेकर बाद हम आयन। हैं? आएन त हम तो नइ जानन काकर सन हमर बर बिहाव होही, हमर बर सुंदर अकन ले पहिली हमर पत्नी के व्यवस्था कर दे रिहिस हे। अउ कइसन टाइप के लइका हमर घर आही, ओहू लइका के व्यवस्था भगवान ह करे। अउ कितना संपत्ति हमर जीवन में हमला मिलना हे, वो सब चीज परमात्मा पहिली ले तय कर दे हे। ये तो हमर जीवात्मा बुद्धि हे, जेन अनावश्यक कहिथन मैं अतका कमा लेतेंव, अतका बटोर लेतेंव। जाने वाला कुछ नहीं हे, अगर जाए के रहितिस त कोन जन आदमी कतका कन ला धर के लेग जतिस ते, अउ कइसे जीतिस ते, हाँ? कुछ नहीं जाना हे, ओकर बाद अतना व्यस्तता से जीथे आदमी कि पुत्र परिवार ला भूल जाथे। अइसे नहीं होना चाहिए। भगवान के भजन करते हुए कौशल्या जोन हे विनती करथे कि नानचुन लइका बन जा, अउ कइसे विनती करत हे, आव एक भजन बात श्रवण करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। मीराबाई, ध्यान से सुनना, ए दरी मैं प्रश्न पूछे हंव, है ना, भजन में। मीराबाई जब 5 साल के रहिथे ना, त अपन माँ के साथ एक ठो शादी में जाथे अउ आए के बाद अपन माँ ल पूछथे, "मोर शादी काकर सन होही माँ?" माँ कथे, "बे, कइसे बताऊं बेटी, तोर उम्र अभी 5 साल के।" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद कर बैठिस मीरा, "बता न माँ, मोर होने वाला दूल्हा कोन होही, मोर होने वाला पति कोन होही?" लइका जिद ले थक हार के, यकीन मानिए, कन्हैया के मूर्ति ल देखा के दे, "ले बेटी, ये मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा आय।" मीराबाई हकीकत म मान गे, यही कन्हैया मोर होने वाला पति आय, मोर दूल्हा आय। रोज कन्हैया के पूजा पाठ करे, कन्हैया के ध्यान करे, कन्हैया के नाव के माला जपे। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया के साथ होइस? क्या मीरा की शादी कन्हैया से हुई? ना। राणा परिवार में ब्याह के चले गे मीरा। कोन परिवार में? कोन परिवार में? राणा। राणा ने विष दिया, अइसे नइ कथे हो? राणा परिवार में। विष मतलब, विष मतलब 10वीं 12वीं पर्यायवाची आही हो। विष मतलब जहर, गरल, पॉइजन। ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर देके मार डालने की कोशिश की जाती है? कारण यही था, तन बिछड़ गे, मन से कभी कन्हैया से बिछड़े ता नहीं बिछड़ पात हे ना? मैं हूँ तेरी प्रेम दीवानी, मुझको तू पहचान। मधुर सुना दो तान। ओ कान्हा, अब तो मुरली की मधुर सुना दो तान। नानचन कन्हैया के मूर्ति ल अपन सीना से लगा के गली गली जोगन बने, गली गली दीवानी बने फिरे हे मीराबाई। कहिथे ना, शाम सवेरे देखूं तुमको, बोलो। अच्छा, तुमन तो किरिया खा के बैठे हो, पूछही तो बताना चाहिए कि हम तो बोलबो, हमर तो ठेका छे दाई। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है। तेरा साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे पुकारूं मैं, तस्वीर को तेरे निहारूं मैं। मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। ये तो रहिस ट्रेलर, पिक्चर अभी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। चलिए, इस बार कृष्ण भजन, इस बार कृष्ण भजन। पुनः आप सभी की कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, पानी, काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने, वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने। प्रेम से बोलो राधे राधे। जय हो। जब जब कन्हैया के बंसी बाजय, मीरा बाई दौड़े दौड़े दुआरी म निकल जावय। दुनिया के कोई ससुराल ये बात ला बर्दाश्त नहीं कर सकय। ककरो घर के बहू शादी के बाद भी पर पुरुष ला सपना म विचार करय। चुंदिया के लान के धांधय, पूरा खानदान के नाक कटात हस मीरा तैं। मीरा कथे, जब भी कन्हैया के मुरली मैं सुनथंव, अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दव, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा ससुराल से, पूरा परिवार से माफी मांगिस मीरा। कोन परिवार में गे हे मीरा ससुराल वो? राणा परिवार में। क्षमा मांग के किथे, स्वामी, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। के बेर के गलती ल माफ करबे? फिर कन्हैया के मुरली बाजय, फिर मीरा बाई झूम जाय। एकरे कारण खीर म जहर मिला के दे दिस। ए मीरा, तोर कन्हैया प्रसाद की। कन्हैया भांप गे, ए मीरा भांप गे। कन्हैया के ध्यान करे, कथे, देख तो कन्हैया। कन्हैया कथे, मोला मत देखा, तैं पी, तोला कुछ नहीं करना हे, जेन कुछ करना हे मोला करना हे, कहे कन्हैया। क्या? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, हानि, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने। दुनिया के हर परिवार, हर महतारी बाप अपन बेटी ल ससुराल भेजथे त बढ़िया सिखो पढ़ो भेजथे। मइके म चर्रस ले गोठिया देथस बेटी, तभो बन जथे वो। ससुराल में बढ़िया हिसाब से गोठियाबे बताबे, छोटे बड़े के सम्मान करबे, बढ़िया सबके सामने मुड़ी ढांकबे कि मोर डाहर देखो, मस्त ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख के सामने, बैसाख तो होबे नहीं करे, ये सब बात नहीं सिखा गिस। ओला एक बात सिखा जाथे, बेटी, शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखना। वो कोन? वही मुरली वाले बिलवा, जेकर चेहरा म 16,108 झन के पहेली झगरा झंझट होत हे। थोरकन प्रेमिका हे कन्हैया के बहिनी। अरे पता नहीं जी कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। उसका कन्हैया से कभी नजरें मत मिलाना। क्यों? मैं नजरें मिलाऊं तो कैसे मिलाऊं? वो तेरी गोकुल नगर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई नजर, तेरी गोकुल नगर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई नजर। वो जादूगर, एकर बहुत बड़े कारण रहिस हे भाई। काबर बताओं? कन्हैया इतना सुंदर, इतना खूबसूरत कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय, सोगाय। What do you mean by सोगाना? कैसे सोगात होही? बताओ सियान मन। आजकल तो खंभा मन में लाइट लग गे, गली लाइट, मोबाइल मन में टार्च हो गे कका। पहिली 12-1 बजे रात कन ते अर्जुनी ते देवरी अतका दूरिहा रे, रात कन 12-1 बजे रेंगे रेंगे जाके देखाते अंधियारी रात के, कोनो न कोनो कर पहुंचई देते वो। आथे बात समझ में? काला पहुंचाते? सूत गे हे गाँव भर हा। आधा रात के गा चंदवा बइगा। अब समझ गए? अभी भी नहीं समझहू त मैं रूख में चढ़ के झुप झुपा के नहीं देखा सकों तुम। नानचन लइका रात कन करेर करेर यदि रोत हे, जम्हात हे, गड़बड़ लगत तोला, सुस्त हे, त सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर लेता है। लइकोरी मन बर सुनो, सात ठन सूखा वाले मिर्चा, चिरई के खोंधरा अउ बोइर के कांटा, है नहीं भाई? एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, अउ एक ठन झरे वाले केंस, सब फुग्गा मत देखो, फुग्गा बेचइया मन कर केंस के बदले। सब ला मिला, सर से पांव तक के सात बेर उतार अउ चूल्हा पर आगी में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा तोर नाक में नी खरखरात हे, त मान के चल तोर लइका ला नजर लगे। ये बेचारी दुखियारी वो जादूगर के प्रेम में दुख पात हे मीरा। वो दुख में आनंद है भाई, कैसा आनंद? प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा, छोड़ के न जा रे कन्हैया, छोड़ के न जा जी छलिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया। दरअसल हर तरफ कन्हैया के साथ नाम, मीरा के नाम सुनबे नहीं करस। कन्हैया का नाम जब भी सुनोगे तो किसके साथ? हैं? जब भी सुनते हैं तो राधा के साथ सुनते नहीं भाई। जी हाँ, सुन ले। श्री राधे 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 बरसाने वाले राधे, श्री राधे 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 बरसाने वाली राधे का नाम अनमोल बोल राधे राधे, राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। भज मन राधे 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 गोविंदा, राधे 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 गोविंदा। हर तरफ राधा नाम सुनने को मिलता है। तो मीराबाई ले बात से दुख होइस, तकलीफ होइस मित्रों। कैसा तकलीफ? साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? हैं? ले न एक प्रैक्टिकल बात करत मैं, तुमन साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? कोन हीरो के बहिनी? हाँ, अन्यथा नहीं लेंगे। ओमा होथे का कि तब्बू के साथ यदि गोविंदा ज्यादा बेर ले गोठिया देथे, त करिश्मा कपूर के दिमाग खराब हो जाथे। तुम तो Just like this, just like this. Meera कथे, कन्हैया, तैं तो हमेशा राधा राधा कहत रहिथस, मैं भी तोर बचपन से प्रेम करे हूँ, तोर भक्ति करे हूँ, तोर नाम के माला फेरे हूँ, तोर नाम लेके झगड़ा हो गया, जहर पी गया हूँ। मीराबाई के तोर जिंदगी में कोई कदर नहीं है कन्हैया। कन्हैया कथे, हाय मीरा, वो समय भी आही जब तोर मोर कहानी दुनिया में इतिहास बनाही। तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग हे पगली। कैसे? तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी। दीवानी, तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना, जो पड़ जाए सांसें, मेरा दिल बन जाना। सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरी रानी। कौन दीवानी? हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? मोर भजन सिरा गे, फेर कई झन ला मालूमे नहीं चलिस। है नहीं, पांव परइया मन ला देख के भुला गे कई झन मन। है ना भाई? हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। ओखरे ता वो, ओखरे दीवानी हुई पूछत, किसकी दीवानी की? खामखा अपन हेयर स्टाइल खराब करना तुमला जेठ मान के मैं। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवानी, दीवानी मेरा, दीवानी, दीवानी मेरा, दीवानी, दीवानी, दीवानी। वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने, वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने। मेरी दीवाने, मेरी दीवाने, प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। माता के प्रेम में भगवान भक्त के प्रेम में बंध जथे, अउ माता जइसे किहिस वइसे भगवान जौन हे छोटे स्वरूप बना लेथे। ओकर बाद कथे, अब बने हे दाई। कौशल्या कथे, नानचुन लइका ह बोले नहीं, भगवान रोथे किहिस। भगवान कथे, मैं जिंदगी में कभू रोए नहीं हवं, मोला रोए के अभ्यास नहीं हे कथे। माता बताइस, भगवान छोटे बच्चा बन के रोए के शुरू करिस, तब जाके अब अतका बात ला कोन कोन उहाँ रहिसे? भगवान जेन समय कौशल्या सन गोठियात रहिस, त उहाँ दास दासी सबो झन रहिसे, जेचकी कराल गे रहिस, तहू दाई माई मन रहिसे। लेकिन भगवान के माया से वो भवन ह कोई वो बात ला नहीं जाने, केवल भक्त अउ भगवान जाने। सुंदर अकन ले भगवान जौन हे माता के बात ला मान के रुदन करिस, रुदन करिस तो सब समाचार राजा दशरथ ला मिलिस। थोड़केच बेर होय रहिसे, कैकेयी रानी के संदेशा आगे कि राजा जी आपके कैकेयी रानी भी एक पुत्र जन्म दे हे। समय अभाव से थोड़ा गाड़ी फास्ट चलत हे। कुछ क्षण पश्चात फिर एक खबरिया आथे कि राजा जी, राजा जी, आपके छोटे रानी घलो दू झन बालक ला जन्म दे हे। हाँ। तो ये प्रकार से चारों झन के जन्म एक साथ हो हे। कतको झन मन कहि देथे, भगवान राम ह नवमी के जन्म लिसे, दसवीं के भरत भाई लिसे, अइसे नहीं हो हे। जन्म भगवान चारों भाई एक साथ जन्म ले हे, कुछ क्षण के अंतर जरूर रहिसे। अब भगवान दुनिया म आइस तो काकर बर आइस? विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान जब आइस तो विप्र, अब कतको झन मन कहिथे विप्र मने बाम्हन कहि देथे। ये जगह में गोस्वामी जी ह विप्र के मतलब ब्राह्मण नहीं कहे हे। ये जगह में वि मतलब विश्व, प्र मतलब प्राणी। ये पूरा विश्व में जतका प्राणी हे, जतका जीवधारी हे, जड़ चेतन गुण दोष मय सकल कीन्ह विस्तार। जेन चीज के लिए सृष्टि के रचना करे हे परमात्मा, वही सृष्टि के कल्याण के लिए भगवान जौन हे, ये दुनिया में आए हे, ये आय विप्र के अर्थ। अउ दूसरा बताइस धेनु, धेनु माने गाय, है ना? गैया के रक्षा करे बर आए हे। गौ माता के प्रताप से ही ये पृथ्वी आज भी कलयुग में टिके हे, लेकिन हमन आदमी मन, किसान मन ह केवल नारा वाला लगात हन, गौ हत्या बंद हो, गौ हत्या बंद हो, कि गौ माता की जय हो, अउ गाय ल खुदे नइ पालत हन। हाँ, हमर डहन जंगल क्षेत्र पड़थे थोड़ा से, त यहाँ डहन के मन ह ट्रक के ट्रक आधा रात के लाके उलद देथे। आज भी हमर गांव में 150 के आसपास ना, आज के भाषा में कहि देथे लवारिस, है ना, उसने टाइप के गाय मन घूमत हे। ओमन ला राखे बर हमन दिन रात छह झन रखवार लगा हे। वो 150 गाय ल चराथे छह झन आदमी ह, ओकर चरवाही पूरा गांव भर के देथन। काबर देथन? हमर गहूं चना ल मत चरे कहिके, है ना? गौ माता के पवित्रता इतना है, अब तो घरों घर टाइल्स लग गे ना दाई हो, है ना? पहली गौ माता के गोबर से महाराज मन ह कोनो मेर पूजा करातिस, ते मन ला गोबर से लीप दो कहय, हैं? अब तो टाइल्स लगे हे, तुहू मन कहना बंद कर दिस। किबे नहीं करे, कामे लीपे हेस कहिके। चौक भर ला पूर दो कहिथे, गोबर के नामे नहीं ले। अच्छा, अब गाय च नहीं रही, त गौरी गणेश ला का के बनाहू? घरों घर अब तो कुकुर पाले ल धर लिस हो। हाँ? अब बर बिहाव में पूजा करना है त गौरी गणेश लगथे, नहीं का? त गौरी गणेश ला का के बनाहू कहिथों? विचार कर लो भाई, वो हिसाब से गाय पाल लो। गौ माता के पवित्रता इतना है, संत महात्मा कहिथे कि अगर गौ माता, अगर कोई ला नजर लगे लइका ला, तो गौ माता के पूछी से सात बार झार दे अउ ओकर पंच द्रव्य पिला दे। पंच द्रव्य, पहली सत्यनारायण के पूजा होय तभो पियाय, हम पिए हन भाई, हमर पुरोहित हमला पियाय हे। अउ श्रीमद् भागवत में जब हमर दाई ददा मन परीक्षित बइठे रहिस ना, तभो हमन ला पंच द्रव्य पिलाय रहिस। अब तुंहर डहन पूजा होथे, पीथो त नहीं पियो, तुमन जान लो। पंच द्रव्य के मतलब का होथे? गाय के गोबर, गोमूत्र, गोबर, दूध, दही अउ घी। अउ गोबर ला ज्यादा नहीं मिला, नेंग करथे। दही ज्यादा रहिथे, दही मही मन, हाँ। त ओला पिए जाथे, ओकर छिड़काव करे जाथे। अउ जब वो बैतरणी, का कहिथे ओला, गंगा धोथे तइसने होथे ना, तभो वो चीज ला मिलाए जाथे। ये पवित्रता लाथे। आज तो वो नंदा गे, वो नंदाइस ते नंदाइस, अतेक ज्यादा भक्त हो गे, अतेक ज्यादा प्रवचन करता हो गे, जे गांव मंदिर नहीं रहिस ते 20-20, 25 ठन मंदिर बन गे, ओकर बाद भी आज गौ माता अउ दाई ददा के सम्मान नहीं हो। ये फरक आ गे हे। अगर घर ला स्वर्ग बनाना हे, अच्छा, झगड़ा सबो घर होथे कि नहीं, कि वो घर घर चलथे गा, त घर से बड़े मंदिर संसार में कोई नहीं है। एक बात याद रखना मोर दाई ददा हो, है ना? अतका झन बइठे हो, एको झन बताओ भला, मंदिर में झगड़ा हो, हो का तुमन? काबर नहीं हो? त घर के मंदिर, घर में काबर झगड़ा होथे? राजा दशरथ ह जइसे कैकेयी ला झगड़ा होय बर एक ठन अलग भवन बनाय रहिस, तइसने तहूँ मन ला झगड़ा होथे ना, बियारा में जाय करो, घर में मत होय करो। हाँ, घर में ते आओ, मतलब हम अउ हमर बाई झगड़ा होत हन, बाजू में हमर लइका मन बइठे, हमन ला देखत, हमर दाई ददा मन झगड़ा होत हे, त ओकर मन में वो आही नहीं विचार ह, हमू उसने होबो, हमर पति देवता सन, पत्नी सन, हाँ? एकर सेती संत मन कहिथे कि घर में कभी भी ऊंचा स्वर में बात नहीं करना चाहिए। दुनिया में दुख देने वाला ये मुंह है अउ सुख देने वाला घलो ये मुंह है। वाणी अगर सही है, दू चीज ला सुधार लेस ना दाई, वाणी अउ पानी, ये दोनों जेकर सुधर गे, ओकर बन गे जिनगानी। अउ जेकर वाणी बने हे, वो पानी खराब हे, ओकरो जिनगी बेकार हे ना गा? जतका बेर बने पानी ल पीना हे, ततका बेर ते खराब पानी ल पियत हस, त वो बेकार नो हे। त दो चीज ला सुधारना हे, वाणी अउ पानी ला। जइसन संगति खोजबे दुनिया में आज वइसन मिल जथे। अइसे बात नहीं हे, संगत के कमी नहीं हे, रामायण वाले रामायण वाले मिलथे, मंदहा मन ला मंदहा मिलथे। हाँ, जइसन खोजबे तइसन मिल जाथे। गंजहा मन ला गंजहा मिलथे, गुटका वाले ला गुटका मिलथे, कतको मंजन के रहे, हैं? मंजन वाले मन ला कतको मंजन रहे, मंजन मिल ही जाथे। अब आजकल तो दाई माई मन घलो शुरू कर दे हे, तुमन ला नहीं कहंव वो, हमर गांव के मन ला। हाँ। ये सब व्यसन त्याग दो, अइसे कहना हे। एक झन इसने एक गांव दू झन दोस्त रहे वो, अउ दोनों संगवारी एकदम पक्का दोस्त रहे, अउ का कहे, हमन दुनिया में सबले ज्यादा अक्कल वाले हन का। नोट छापे के बूता करे बेईमान मन। हाँ, 500-500 के नोट छापे वो नकली नोट, अउ इसमें कोनो में रामायण वामायण मड़ई वड़ई होत रहे, तेमे जाके चला डरे बेईमान मन। अउ कहे दुनिया में बेवकूफ के कमी नहीं हे बे, कइसनो छापो चल जही नोट ह का। एक दिन 500 छापत छापत दोनों झन गोठियात रहे, भोरहा म 15 के नोट छाप डरिस हो। 500 के जगह म 15 के नोट छाप डरिस। एक झन संगवारी किथे, "अरे यार, ते 15 के नोट छाप डरेस, ओला कइसे चलाबो?" तो का किथे, "ते फिकर मत करना, दुनिया में बेवकूफ के कमी नहीं हे यार, हम चला लेबो।" अब अइसने दोनों झन निकल गे वो नोट ल चलाए बर। एक जगह गिस, अंधियार रहय, चिमनी जलत रहय, दुकान खुले रहय लाइट में। "भैया," कहे, "1 रुपया गुटखा दे तो," किथे। एला भाई कहिके 1 रुपया गुटखा ल ओला दिस। अब ए मन अइसे नोट ल दिस ओला, "ए ले भाई नोट, बने देख ले भाई, 15 के, 15 के," किथे। दुकान वाले ल कहत, "15 के नोट हे भाई, देख ले, नया हे मार्केट में," किथे। "हाँ ना यार, देख तो डरेंव, 15 के नोट हे तेला।" "हाँ भाई, 14 रुपया दे दे," किथे। "हाँ भाई, चिल्लर नहीं हे भाई, मैं लात हंव अंदर से," किथे। गिस, दू ठन नोट लइस, "ए ले भाई तोर नोट।" 700 के नोट ला दे दिस ओला। "बने देख ले," कहत ओहू ला, वो देवइया हे दुकान वाले। "बने देख भाई, 7 के नोट हे, 7 के," कहत। अब 1 रुपया के सामान ले हे, 15 के नोट हे, 14 वापिस करही, हे नी? त 700 के दू ठन नोट दे दिस ओ। "ए ले 14 रुपया।" त वो जइसन ते संगत खोजबे, वइसन संगत से ईश्वर ह मिला देथे। अच्छा सोचबे तो अच्छा व्यक्ति से मिलाही, बुरा सोचबे तो बुरा व्यक्ति के साथ तोर सामना बिल्कुल कराही। जइसे हम बिना ओकर कृपा से सोथन, ओकर कृपा से जागथन, हर चीज ओकर कृपा से होथे। मेरा मुझ में कुछ नहीं है, जो कुछ है सब तोर। ये भावना के साथ हमला जीना चाहिए। आज भगवान जोन हे गाय के सुरक्षा के लिए दुनिया में आइस, अउ जब भगवान राम जोन हे, रामचरित मानस में तुलसी कृत में नहीं हे, लेकिन आनंद रामायण में एकर वर्णन हे। भगवान जब वनवास जाथे, के साल बर गे रहिसे? 14 साल, हे ना? तो वनवास जाए से पहले 7 लाख गाय के सेवा भगवान राम विवाह के 11 साल तक के अयोध्या में रहे, तो वो 11 साल तक 7 लाख गौया के मालिक रहिस भगवान राम, 7 लाख गाय के सेवा करे। अउ वनवास जब गिस, तो त्रिजट नाम के ब्राह्मण ला, का नाम के? त्रिजट नाम के ब्राह्मण ला वो गाय ला दे रहिसे। जब 14 साल बाद आइस, राज्य अभिषेक होइस, तो पुनः भगवान राम जोन हे, तुरंत राज्य अभिषेक नहीं होय भगवान राम के। राज अइसने चलात रहिसे, राज्य अभिषेक होय के बाद भी 17 साल तक के भगवान राम जोन हे गौ माता के सेवा करे हे, तब जाके गद्दी में विराजमान होय हे। ये राम गौ माता के वो लिखिस गोस्वामी जी ला, हैं? ओकर बाद सुर, सुर यानी देवता, अउ संत, सबसे बड़ी चीज संत। संत के हित के लिए भगवान ये दुनिया में आए। संत कोन हरे? पीला पीला पहिन ले हे, दाढ़ी बढ़ा हे, वो ह संत। कि हमर असन रामायण पढ़त हे, मंच में उतरत हे, तहन एक आधा पाँव धसात हे, तेन ह संत हे। हे नहीं का? हैं? या रोज जाके मंदिर में घंटी बजात हे, अब पानी रुकोत हे, वो ह संत हे? नहीं। संत हृदय नवनीत समाना। जेन ये संसार ला सिर्फ देना जानथे, ये संसार ला देना जानथे, संसार के हित के लिए जीथे, वही संत हे। संत कोई भी हो सकथे, संत के कोई वेशभूषा नहीं हे। केवल मन में कल्याण के भावना यदि हे, दूसर हित के कल्याण के भावना हे, वो भी संत हे। जेन समाज ल जगात हे, वो संत हे। जेन असहाय, गरीब या कोई बीमार आदमी के सेवा करत हे, वो संत हे। अइसे संत के हित के लिए भगवान दुनिया में सुंदर प्रकार से चारों झन के बढ़िया नामकरण होथे। बड़े के नाम राम रखथे, हाँ, अउ मंझला के नाम भरत, ओकर बाद लक्ष्मण अउ ओकर बाद शत्रुघ्न। ये तो इकर बचपन के नाम हो गे। इकर संयोग देखो, आगे चल के जेन विवाह होइस हमर का, अब एकर बाद भजन चलना हे तो मैं अपन कथा ल पुरो देत हूँ। जब विवाह होइस चारों भाई के, तो इकर पत्नी मन घलो एकदम धर्म पत्नी रहिस दाई हो। बिहाव होथे ना, देख नारी के दू तीन स्वरूप होथे, है ना, बिहाव हो गे त पत्नी हो गे, है नी वो? अउ धर्म के अनुसार आचरण करके जेन जीवन जियत हे, अपन घर ला संभाले हे, पुत्र परिवार, सास ससुर, पूरा समाज ला संभाले हे, वो आय धर्म पत्नी। ते अपने पति ल नहीं संभालन सकत हस, मन म उहल पियत तेला नहीं छोड़ान सकत हस, गलत कर्म करत हे, कोई आत हे तेला गारी गल्ला देत हे, हैं? अपन दाई ददा संग झगड़ा करत हे, भाई भौजी संग झगड़ा करत हे, तेला नहीं रोकन सकेन हमन ह, त हमरो जीवन ह व्यर्थ नहीं हे दाई। बुराई ला साथ मत दो, बुराई ला छोड़ दो। ये हनुमान जी के जब सीता जी के खोज के लिए गिस ना, वो यात्रा में संदेश दे हे कि कैसे कैसे भक्ति तक पहुंचना है। तो भक्ति करना है तो बहुत सरल मार्ग है, भक्ति मार्ग है। नाम जपते रहो, काम करते रहो, ध्यान आएगा उनको कभी न कभी, भक्त पाएगा उनको कभी न कभी। अपना काम करते रहो, कर्म है, किसान है तो किसानी करना कर्म है, शिक्षक है तो स्कूल में लइका मन ला ज्ञान देना कर्म है। जैसे जैसे आप ला विभाग मिले है वैसे वैसे कर्म बड़ा ईमानदारी से करो, भगवान में हमेशा अपन मन लगाए रखना, यही भक्ति है। जब ये चारों भाई के विवाह होइस तो इकर पत्नी मन के नाम ला देखो, राम के नाम में के अक्षर है दाई? बताओ ना वो मौसी, दू अक्षर। सीता के नाम में दू अक्षर, राम और सीता। भरत के नाम में तीन अक्षर, ओकर धर्म पत्नी के नाम मांडवी, मांडवी के नाम में भी तीन अक्षर। कितना संयोग देखो। ओकर बाद लक्ष्मण 3.5, है ना, और उर्मिला 3.5। ओकर बाद शत्रुघ्न चार अक्षर, श्रुत कीर्ति चार अक्षर। ये ऐसे ढंग से एकर संयोग विधाता बनाइस। अब विधाता कौन? विधि विधाता, सब राम के हाथ। वही विधि है, वही विधाता है। आज हमर जो जीवन भी चलत है, अभी बोरोर बोरोर नरियात हन, जात जात का हो जाही, कोई ठिकाना नहीं। क्षण मात्र में का हो जाही, जीवन कैसे चलही, जीवन के गति कैसे बनही, कैसे संयोग हमर साथ में परमात्मा लिखे है, हम कल के बात ला नहीं जान सकन। तो भविष्य के लिए अतेक हाय हाय कटर कटर करे का जरूरत? संत मन कहिथे, हमेशा इंसान ला बासी खाना खाना चाहिए, है ना? बासी खाना मतलब बोरे बासी नहीं गा, आज कमात हस तो इतना कमा कि कल के तोला चिंता मत रहे। तेह काली जागबे नहीं जागस तेकर ठिकाना नहीं है, लेकिन तोर आश्रित जेन है समाज, ओला भी कल के चिंता मत रहे। ये संत मन के कहना। तो कर्म, अच्छा कर्म होना चाहिए। कर्म अगर अच्छा है तो फल भी हमला अच्छा ही मिलही। ये तो निश्चित है कि हम अच्छा कर्म कर रहे हैं तो आज ये जन्म में अच्छा जन्म पाएन, अच्छा परिवार पाएन, एक अच्छा संयोग बने है राम कथा के। परमात्मा हमेशा इसी कृपा करना। ये बात कहाँ से सीखे मिली? जब पंचवटी में भरत जी महाराज राम ला मनाय ल गिस, राम ला मना के आके 5 हाथ गड्ढा खन के भीतरी में जब कुसा के बिस्तर लगा के, कांसी के बिस्तर बिछा के, जटाजूट बढ़ा के, वलकल वस्त्र धारण करके भुइयां भीतरी सोए रहा है। वशिष्ठ जी महाराज पूछिस कि भरत, तोला तो राम ह सिंहासन में बइठार दे हे बेटा, त तेहा ये भीतरी में काबर सोए हस तेहा? भरत के जवाब सुनो दाई ददा हो। भरत जी महाराज किथे, गुरुदेव, जेन भक्ति अउ जेन सादगी अउ जेन कर्म ला, देखो यहाँ पे भरत कर्म के बात करे हे ना, जेन कर्म ला देख के भगवान ह मोर ऊपर खुश होके अपन पांवरी ला दे हे, 14 साल बाद आही त वो कर्म अउ वो सादगी, वो विनम्रता मोर में, वो भक्ति मोर में रिही कि नहीं रिही, एकर सेती मैं सिर्फ पांचे हाथ में गे हों, वो भी समाज ला भगवान के आदेश से राज्य चलाना है, नहीं तो मैं तो पताल में जातेंव अउ जीवन में कभी बाहर नहीं आतेंव। ये राम के चरण में मोर प्रेम रिहिसे गुरुदेव के। ये होथे भक्ति। भगवान से कभी कुछ मांगना मत दाई हो, जो भी है भगवान से सिर्फ अतने पूछना कि भगवान ते बने बने हवस कि नहीं है। तोर कृपा से तो हम तो बने हन परमात्मा, हमला तो अच्छा परिवार मिल गए है आपके कृपा से, आप भी बने रहो बस। अउ जितना भी कृपा है परमात्मा, ये संसार के सब आदमी के ऊपर करो, मोर ऊपर तो आपके बहुत कृपा है। जे दिन ये हमर हाथ में अउ वाणी में ये प्रार्थना भगवान के में रिही, अपन लिए मांगना जे दिन छोड़ देबो, निश्चित है परमात्मा ला हमर पुकार सुनना पड़ही। आओ, अब मैं अपन वाणी ला विराम देत हूँ, जो भी गलती होइस हे, एकर लिए क्षमा प्रार्थी। अब एक बार हमर आयोजक परिवार के लिए जोरदार। तुलसीदास कैसे थे? अलबेला हो गे तुलसी बाबा, तिरिया मया मा राग रेला हो गे। चलिए, आप सबकी मधुर तालियों के साथ। अलबेला हो गे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंग रेला हो गे। अलबेला हो गे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंग रेला हो गे। तिरिया मया मा अलबेला हो गे ना, तिरिया मया मा अलबेला हो गे ना। रंग रेला हो गे जे बाबा, तिरिया मया मा रंग रेला हो गे। रंग रेला हो गे जे बाबा, तिरिया मया मा रंग रेला हो गे। ससुर ले मइके आए, तीजा के तिहार मा, तीजा के तिहार मा, रतना ल तुलसी खोजे, अंगना दुवार मा, अंगना दुवार मा। तीजा पोरा के समय आगे, रत्नावली 3 दिन बर तीजा चले गे। तीजा जाए के बाद तुलसीदास जी के जिंदगी तितिर बितिर हो गे। तुमन ला बढ़िया लगत होही ना, तीजा पोरा लुगरा मिलथे बन 1200-1500 ब्रांडेड वाले। तुमन ला कार बने नहीं लगे बहिनी, हमन ला भी बढ़िया लगथे। दमाद मन ला भी जींस वींस दे करो, बेटी बेटी मन ला देथो, तहन बने तिहार हे तीजा, मैं कहीं नहीं कहां वो। ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साज धने बर प्रेत जागे हो। तीजा पोरा के तिहार बहिनी निकला हो, तीजा पोरा के तिहार दीदी निकला हो। लेकिन तुहरे मन बर मस्त तिहार हे, हमर मन बर परेशानी एकर सेती होथे। आगे तिहार तीजा के, तहन मरना होगे जीजा के। दीदी ल हमन धर के ला लेन 3 दिन ले, जीजा रांधे खाए नहीं आय, जीजा उपासे रही जाही, लांघन रही जाही, है ना भाई? काबर? बछर म एक बेर आथे वो तीजा, चुरुस ले बाजे करेला के बीजा। बछर म एक बेर आथे वो तीजा, चुरुस ले बाजे करेला के बीजा। दीदी ला धर के हमन ला ले, रांधे खाए ला नी जाने वो जीजा। दीदी ला धर के हमन ला ले, रांधे खाए ला नी जाने वो जीजा। भाई परेशानी है ना भाई, यहाँ तो हम एकर तो बिहाव नहीं होय हे। हमर असन के पत्नी मन 3 दिन तीजा जाय। अब हमर मन से जमबे नहीं करे रंधई खवई ह। कभू गिल्ला, कभी चिबरी, कभी सिट्ठा, कभी खारो। लड़का जात मन के रंधई खवई चोरो बोरो, ना भाई? लेकिन तुलसीदास जी के हाल बेहाल हो गे। रतना के सुरता दिन रात सतावे हो, रतना के सुरता दिन रात सतावे हो। ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो, ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो। रतना के जाए ले अकेला हो गा ना, रतना के जाए ले अकेला हो गा ना। अलबेला होगे जी बाबा, तेरे मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे जी बाबा, तेरे मया मा रंगरेला होगे। आव देखे न ताव निकल गे तुलसीदास जी महाराज। आधा रात के बेरा, बादर गरजत रहय, पानी बरसत रहय, नदिया लबालब बाढ़, भयंकर बाढ़ कथे भाई, मैं तो नहीं रहे हों, एक बेर मैं घर आ गे रहे हों, बहुत पानी। तुलसीदास जी बिना कुछ परवाह किए नदी पार करके निकल गए। रत्नावली जब देखिस ना, कथे, "स्वामी, तैं इतना रात के बेरा, तैं अइसन पानी बादर म, तैं इहाँ कइसे आस? असंभव स्वामी।" तुलसीदास कथे, "ले, उल्टा चोर कोतवाल ला डांटे। तिही त मोला ही कहिके नदिया म डोंगा भिड़ा रहे, तिही डोंगा में त नहाके वो ऊपर से नीचे रस्सी लमा रहे, उही रस्सी में तो चढ़ के आत हंव। अउ तैं मोला पूछथस, तैं यहाँ तक आए, तैं आए कइसे?" पूरा मामला रत्नावली समझ गे। तुमन समझे नहीं समझे ते, तोला कंफ्यूजन होत हे, माय डियर हस्बैंड किहिस। तोला भोरहा होत हे स्वामी। कइसे भोरहा? तैं जेन ला डोंगा समझ के चढ़ गेस, तेन डोंगा नो हे, अउ रस्सी समझ के झूल गेस, तेन ह रस्सी भी नो हे। कोन बताहू वो काय तेला? हाँ, मुर्दा ला डोंगा जाने, सांप ला त डोरी ना, सांप ला त डोरी। मोर ले मिले ला स्वामी, आए चोरी चोरी ना, आए चोरी चोरी। मया मोहनी के का झमेला हो गा ना, मया मोहनी के का झमेला हो गा ना। तब फटकार लगा के कहते हैं बाबा जी को रत्नावली, लाज न आवत आपको, दौड़े आए साथ, और धिक धिक ऐसे प्रेम को, काह कहूँ मैं नाथ। धिक्कार हे स्वामी तोला, इतना प्रेम भगवान के चरण में करते मानस इतना दुख नहीं पाते ना। हमर असन के पत्नी मन भयंकर खुश हो जाती, हमर यहाँ गुड्डू पापा पाछू पाछू आ गे हे, तेहा। इतना प्रेम काश भगवान के चरण में करते स्वामी। तुलसीदास के हृदय परिवर्तन हो गे, मन में वैराग्य हो गे, आंखी उघर गे अउ निकल गे बाबा जी। रामचरित मानस के रचना कर दिस। बोलो तुलसीदास बाबा की जय। रत्नावली ने फटकार लगाकर क्या कहा? हाड़ मांस के काया बर दिए तैं परान ला, दिए तैं परान ला। माया मोह छोड़ के स्वामी भजे तैं त राम ला, भजे तैं त राम ला। आज ले गोसाई तोर चेला हो गा ना, आज ले गोसाई तोर चेला हो गा ना। अलबेला होगे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंगरेला होगे। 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 बोलो रत्नावली माता की जय।